त्यामाने परमाचार्य सर्व गेले काशी मठाचे ते वरेण्य सुधीर तीर्थस्वामी पर्यंत सर्व वृंदावनस्थ गुरुचरणा आदी वंदन करून विशेष गमनात गेले. यद्रा उपस्थित असलेले श्री स्वामी पाहून तेव्हा सगळेच अभालवृद्ध सर्व बेंगळूर महासमाज तसेच बेंगळूर सारस्वत समग्र समाज वाक्याला प्राप्त करतात. शोभप्रसन्न राज चातुर्मासू ग्रहण केलेले स्वामी दिव्य उपस्थितीतून सगळे एक मास विशेषतः खंचिकी कलयुगा संगीत सने नाम संकीर्तन भजन इत्यादी पूर्ण आयच्या एक मास पर्यंत नित्य उपासन कोरका आपले विशेष व्रत दीप प्रज्वलन इत्यादी जाऊन आयचे दिवस आगमन एक मास पर्यंत निरंतर भजन तसेच कडेचे 7 दिवसांत विशेष मंगलोत्सव कतिर्धाम 7 दिवस अहोरात्र सप्ताह भजन इत्यादी गुरुचे संपर्क केला जावा. नाना ग्रहातून विशेषतः पुराजन भजक वृंद इत्यादी ते पौचस व्यस्थानाचरी नामस्मरण इत्यादी करताच योग्य करताना चुळून देऊ का निर्विघ्नाने सगळे जाऊ का नामस्मरण करताना मिळका जन भाग्य आमगे समाजाक आमगे राष्ट्राक विशेषतः तो अनुग्रह करता. तेची कालाचरी आमगेले परमपूज्य सुधींद्र तीर्थ स्वाम्याक आमगे अनुग्रह केलं तसं सुखदेव स्वाम्याने खंचिकी तंगेले 500 वर्षाचे हो एक तंगेल पुण्यतिथीचे शुभावसर मिळालीचे हे सगळे वर्ष 500 वर्षाचे त्या कालाचे प्रति मासांतून शरणेचे गुरु के यद्रा थोडी नाची तसे पण गुरुला अनुग्रह कधी आवश्यक म्हणत जा त्यामाने सुखदेव स्वाम्याने विशेष अनुग्रह कामी समान प्राप्त जाऊ का म्हणून एक उद्देशान करताना सायंकाळाचे वायुस्तुतीनं तशी जी नरसंस्तुतीनं तशी जी आंगेल स्वाम्याने सुखदेव स्वाम्याकडून तंगेले स्तोत्र इत्यादी करून दिलं जावं. ताजेनंतर नमस्कार अत्यंत होडू तसं करून तो सायंकाळाचे प्रति पडवाय नाना तंगेल ते नक्षत्राचे नमस्कार घ्यायचो सांगून तो वे संकल्प केला. तो पहिले बघूळ पडव्याला देवा तो प्रारंभ झाला. तो यस्किना हे सगळे वर्ष आम्ही त्या चोळ काम म्हणून संकल्प केला. तो एक कार्यक्रम तू चंदा आहे वैभवान करताना सोडून देऊ का त्यामाने आईचे दिवस खचिकी सहस्र दिंडी हवन इत्यादी कोरका म्हणून संकल्प कर ते जेवचे श्रावण मासाचे निज श्रावणाचे मध्य द्वादशी दखून अमावास्यापर्यंत 5 दिवस चोळचित्र सगळे हवनाचे विशेष जाऊन शक्ती पूर्वांग पारायण इत्यादी श्री दुर्गा रूपेण दुर्गांतर्गत विष्णू स्मारक आराधना म्हणून आईचे दिवस नाना गोत्रे वैदिकांक तशींच्या समग्र गौरसारस्वत ब्राह्मण समाजाच्या वैदिकांक संघापन त्यानंतर सप्तशती पारायण इत्यादी खुर्ची तशींचे म्हणत तो संकल्प तशींचे द्वादशी दखून त्याक सांगेल तसाने खंचिकी हवन इत्यादी चोरचेस ताजी पूर्वांग जाऊ संगीत तसं ते जप इत्यादी देवचित्र जाऊन ऐतिहासिक प्रारंभ करतात. तेव्हा तो निर्विघ्न चुलो देऊ का त्यामाने गायन तंत्र आहे ती गायत्री त्याची की आमगे ब्राह्मण्य होत का आमगेला निरंतर असकिना अनुष्ठान करतात तो अनुग्रह कोर का त्याकडे जाऊन खचिकी चुकून इत्यादी कमगेले खचिकी चोलका जलना श्रापेला सर्व प्रायश्चित्त म्हणतात. त्यामाने सुकृत हो म्हणून तसं त्या सुकृत गोष्टी कसं जावं प्रत्येकडे कसं की गायत्री ताकेल ती जप कोरका म्हणाले उद्देशान लक्ष गटल्यान जप करून हांगा परम पावन जावं का म्हणून एक उद्देशान करतना सर्व स्वयंसेवकांक तशींच बडमामा काणी घेवन गायत्री जप इत्यादी मंत्रा वयल्यान चर्चस ताजे पूर्वांक जावं प्रत्येकल्या लगेतान भागी जावं का गायत्री जप इत्यादी आमी केलं म्हणून जावं का म्हणून एक उद्देशान करतना आय दिवसा कोण कोण गायत्री उपदेश घेऊन आशिल्लीची तसे कोण तांगेले ताजे खातीर जावं तांकां विशेष जावं गायत्री जपानुष्ठान प्रारंभ जावचे तेवे देवा संकल्प केला. तेवे तो निर्विघ्न चलो दिवं का विशेष तांतोय मुखावेल दिवसां भितर चवथ वचने वायुस्तुती नरेंद्र स्तुतीचे शिंकी मन्यसुक्ता आनी हवन इत्यादी मध्ये येवचेस तेवे तो निर्विघ्न चलो दिवं. हे चातुर्मासा भितरही आयचे दिवसां तुजी पुरुषोत्तम मास प्रारंभ जाला. पुरुषोत्तम मासाचे पूर्ण पर विशेष प्रप्रथम दीपव्रत म्हणून स्वाम्यानेची आमकांगा दिवो एक लावलो
आम्ही भजनाचे प्रारंभ आयचे दिवस जाता जायत चलो देव सगळे ताजे वर आमगे समाजात राष्ट्रात विशेषतः बेंगलोर महानगरात असले सर्व आमगे समाज बांधवांना प्रकार स्त्री पुरुषांचा अनुग्रह करता विशेष तुझे पूर्ण कृपा दृष्टी आमगे समाजाचे गौरव रक्षण चलो देवी माजा अनुग्रह दीपा व्यासोपासना सर्वे तजेंद्र जो 12 घंटे तजे निरंतर स्तोत्र पारायण कुछ
कडे प्रथम ऐकता गोष्टी संगत केलेलं सर म्हणजे कशीची सहस्रनामची 12 घंटे कशीची रामरक्षा रामस्तोत्र इत्यादी गोष्ट आम्ही संगत केलेलं सर आम्ही सगळे कार्यक्रम केले जामका ग्रंथाला जामका संगत गोल करता सती जे विज्ञान आणि वैभवाने सर्वांनी मिळून ती आराधना केलपुरच्या संतृप्त जाम आमरण गुरुकोटा तरी आपल्याला असले करी दोष दूर करून विशेष तुके श्रद्धा भक्ती विश्वास आणि के विशेष तू आम्ही प्राप्ती करू तशी असतं कार्यक्रम मला सर्वांनी मिळून तुझे आराधना कार्यक्रम समाजाच्या घरात करून घेऊन तत्व आम्ही व्यसन प्राप्त केलेलं असलेली संस्थानाचे ज्याव्या धर्माचे ज्याव्या धर्म देवाचे ज्याव्या सर्व गुरु समाजात का विशेष जामगिल यमगिल प्राप्ति जामका मात्र नामगिल देशात विशेष संरक्षण पूर्वका अंदर देशाचे विशेष अंदर सनातन धर्म से विशेष उद्धार अनुकूल दिन का आजकल की जातस मुक्ति जाम अंदर धर्मा विशेष अभिवृद्धि जाम अंदर धर्माचे रीति विश्वास अंदर धर्माचे कोण की अनुयायी असती तर बुद्धी चिरस्वन अनुकूल सर्व विषयांचे अंदर बरे प्रकृतीन का मात्र नहीं सत्य लक्ष्य प्लस अर्चन किंमत दे मात्र नहीं बड़ी पूजन की देश अधिक मासा संकल्प केवल सत्यची विशेष जाम नरसिंहस्तुति भवन की इत्यादि गोष्ट सर्वांनी यत्र सेवे संतृप्त जामन सर्व विषयाचे बरे पडकोन अंगमाचे प्रतिमाचे तसने हम पुणे पडकोन सर्व रूपाली चंद्ररूपात चलासता उगे या अंगे रस उगे विशेष दय आम्ही बर दिल्या उगे तीन विशेष अभिवृद्धी प्राप्ती जाती मुक्ती काढून घे बरे प्रकृती प्रार्थना करतात सुचला असतो कृष्ण सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले देवपूर्वोत्तमं सुष्ठदेवताः कुलदेवता प्रसन्नावरता भगवतो कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतप्रेरणाय गोविन्दाय नमो नमः ओम मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां सृष्टं मदात्मजमानरेदमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र वार्तो धनुर्धरः तत्र त्रैलोक्योदे द्रोणानि जन्मजन्मः मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां सृष्टं मदात्मजमानरेदमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि आपादमौलिपर्यन्तं गुरूणामात्मजं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्धिर्निजमनोगताः पुमां दानवसाक्षात् इष्टं दैवं प्रियपदे आचार्या श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि परमात्मा या संपूर्ण अंगिले संस्थानाचे आराध्य सर्व देवताय शिरगाव आमगे सगळे समाजात आराध्य करते तिथे गावांतरशिले इष्टदेव लक्ष्मी वेंकटेश वेंकटरमण अशी जे वीरविठ्ठल अशी आमगे समाजाच्याने सगळे बालवृद्ध स्त्री पुरुष पर्यंत आसे तो हिमाचल पर्यंत त्यांची वराह स्वामी जय पूर्ण ते देव आणि भितरे ते ग्रामदेवत कोण राम मंदिर रामचंद्राचे पूर्ण आराधन करते सर्व देवता सानिध्यालय विशेष लक्ष्मीनारायण तो तागेर असतो विशेष
सगळ्यांची बेंगळूर नगर कर्नाटकाची राजधानी परंतु आमकां दिलो तसलो आराध्य मूर्ती परमात्मा पार्थसारथी त्या देवार अशी ती आमगेले विजय स्वामींनी आमकां अनुग्रह केले ते विजय स्वामी ते आमकां दिलं तसलें आमकां यादवेल स्वामी ते आमगेल स्वामी श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी पर्यंत सर्व वृंदावनस्थ यतीवर्याले उडगासतो तेव्हा आम्ही हांगा उपस्थित आशिल्ले संयमंती स्वाम्यार उडगासतो विशेषतः भारत पद्दत स्त्री पुरुष सगळींची बेंगळूर समाज आयज दिवसाक येद्रा किंवा प्रार्थना करता आता स्वाम्याने येद्रा दवरून अशी ती आम्ही प्रार्थना केलेलं असं तेच प्रकार तुम्हाला स्थानीय निरंतर आराधना मूर्ती तुगेलागी विशेषतः प्रार्थना करची हे आयच्या दिवसाक स्वामीने दीप प्रज्वलन इत्यादी घडता तदनंतर नानाचे आमगेले समाज बांधव विंगड ग्रामांक भजना मंडळ इत्यादी घेऊन सकाळ नको रात्रीपर्यंत हांगा नामस्मरण इत्यादी करचे तशेंच एक मास पूर्ण प्रमाणाचे जावचे कडेचे सप्ताह दिवसांतून 7 दिवसांत विशेष अहोरात्र भजन इत्यादी करून नामसंकीर्तन कोरकाम तसं संकल्प केला तंत्र विशेषताम रामनाम इत्यादी केले विशेषताम गुरुचे इत्यादी कसं खंड रामनाम इत्यादी हरिशंकरोपनिषद हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे अशी कलियुगाभितरी नामोच्चारण देशजात्मक अत्यंत व्हड औषध कसं आहे म्हणल्यार नाम उच्चारण करचे मग तातूंत व्हड गंजी नाम सांगा तसं ते नाम उच्चारण नामस्मरण इत्यादीक दादल्यांनी बायलांनी चेडवांनी बायल मनशांक पुराय मेळून हांगा विशेष रुपान करचें म्हणून संकल्प केला आयच्या प्रारंभ जाता निरोगीनार विशेष रुपान करतना चलोवन येवपाक तशी जी मदीं भितर आयचे दिवस पुनूची सहस्र जणी हवना भितर जावन प्रति अंगीन समाजाचे प्रत्येक लोकांक तांच्या कुलदैवता ना इष्टदैवता म्हणून आम्ही आराधना करचें म्हणून जाल्यार ताची मागशेक स्त्री शक्ती श्री भूदुर्गादी रूपेण म्हणून तशीं जी श्री महालक्ष्मी तशीं जी भू म्हळ्यार भूक संबंध पावन आशिल्ली दुर्गेक संबंध पावन आशिल्लें असं नाही शक्ती आराधना आमच्या समाजा भितर आसता तशीं ते कालाचेर घरण्या भितर उद्योगाचे कचिकी अवलंबन जावन गांव इत्यादी सोणसाची वायुभक्ताची कुटुंबां भितर चोळका जाल्यार नवरात्री उपासना देवळारी पारायण इत्यादी करूंक साध्य आसा करनाची कोलका जाल्या कडेन व्यवस्थीत घरा भितर ताणें प्रधान आसाची आमकां मेळ्ळी विशेष रूपान करताना मुखातून घेऊन होते तसं नाही प्रति मासाक एक बंदपणी आम्ही गुरुचरणाचेर शरण येवचे आनी तांगेर उडगासा देव हरिगुरू अशी देवार उडगास करून नमस्काराचे कार्यक्रम इत्यादी आयोजन केला व सर्व स्किनाक निर्वगिनाक चोळून दिवका तुगेले सानिध्याचेर विशेष जावन असेल तसं नाही करचें तेव्हा नाही आमगेल स्वाम्यान बेंगळूर आमी तर प्रथम केलं कसं म्हणणारी त्यांनी स्वाम्यांनी सुकृदेव स्वाम्याला उद्घास केला त्याचं कोणता गेले वास्तू निर्माण करताना सुकृद म्हणून सांगून नाव दिलं तशी सुकृदेव स्वाम्यान 500 वर्ष स्वाम्याला उद्घास केला त्या वेळाचे सुकृदेव
ನಿರಂತರ ನಿಷ್ಠ ನಮಗೆ ಪೂರ್ಣ ಪರಸ್ಪರ ಬೆಂಗಳೂರು ಸಮಾಜ ವಿಶೇಷ ನಮಗೆ ಸಮಾಜ ಆಗಿದ್ದಾವೆ ಅನ್ನೋದು ಮುಖಾವರಿ ಯಾವತ್ತೂ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯೋಗ್ಯರು ಚಲೋ ಚಲೋ गजाननं भूतगणादिसेवितं
कपित्तजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। त्रिजगदोडेय श्री त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो। त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा त्रिजगदोडेय श्री भुजगभूषणा गजवदना पालिसो पालिसो गजवदना पालिसो। भक्तियोल्बदितेनो रक्तांबरधरा रक्तांबरधरा भक्तियोल्बदितेनो रक्तांबरधरा भक्तियोल्बदितेनो रक्तांबरधरा भक्तियोल्बदितेनो रक्तांबरधरा मुक्तिपथव तोरो मुक्तिपथव तोरो मुक्तिपथव तोरो शक्ति स्वरूपने गजवदना पालिसो पालिसो गजवदना पालिसो पालिसो गजवदना पालिसो गजवदना पालिसो। ಯೇಸುದಿನಕ್ಕೆ ನಿನ್ನ ವಾಸವ ಪೊಗಳುವೆ ಗಣನಾಥ ಗಜವದನ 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 ಯೇಸುದಿನಕ್ಕೆ ನಿನ್ನ ವಾಸವ ಪೊಗಳುವೆ ಯೇಸುದಿನಕ್ಕೆ ನಿನ್ನ ವಾಸವ ಪೊಗಳುವೆ ಲೇಸ ಪಾಲಿಸೋ ನಿತ್ಯ ವಾಸವದಿ ನೂತ ಲೇಸ ಪಾಲಿಸೋ ನಿತ್ಯ ವಾಸವದಿ ನೂತ ಕೊಡವಿಯೊಳ
ಬಿಡುವರಾರು ರನ್ನ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय तस्मै मकाराय नमः शिवाय तस्मै शिकाराय नमः शिवाय तस्मै वकाराय नमः शिवाय तस्मै यकाराय नमः शिवाय शंभो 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 तैलधाರೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ ಶಂಭೋ ಶಂಭೋ ತೈಲಧಾರೆಯಂತೆ ತೈಲಧಾರೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ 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 ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶಾ ಕೈಲಾಸವಾಸ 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 ಗೌರೀಶ ಈಶಾ ತೈಲಧಾರೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ ಶಂಭೋ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶಾ ಕೈಲಾಸವಾಸ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶಾ ಅಹೋರಾತ್ರಿಯಲಿ ನಾನು ಅನುಚರಾಗ್ರಣಿಯಾಗಿ ಆ
ಮಹಿಯೊಳಗೆ ಚರಿಸಿದೆನೋ ಮಹದೇವನೇ, ಮಹಿಯೊಳಗೆ ಚರಿಸಿದೆನೋ ಮಹದೇವನೇ. ಅಹಿಭೂಷಣನೆ ಎನ್ನ ಅವಗುಣಗಳೆನಿಸದರೆ ವಿಹಿತ ಧರ್ಮದಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಭಕುತಿಯನು ಕೊಡು ಶಂಭೋ. ಕೈಲಾಸವಾಸ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಈಶ ಕೈಲಾಸ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ. ಮನಸ್ಸು ಕಾರಣವಲ್ಲ ಪಾಪ ಪುಣ್ಯಕ್ಕೆಲ್ಲ, ಮನಸ್ಸು ಕಾರಣವಲ್ಲ ಪಾಪ ಪುಣ್ಯಕ್ಕೆಲ್ಲ. ಅನಲಾಕ್ಷ ನಿನ್ನ ಪ್ರೇರಣೆಯಲ್ಲದೆ ಪ್ರೇರಣೆಯಲ್ಲದೆ ನಿನ್ನ ಪ್ರೇರಣೆಯಲಿ ನಾನು. ಮನಸ್ಸು ಕಾರಣವಲ್ಲ ಪಾಪ ಪುಣ್ಯಕ್ಕೆಲ್ಲ, ಅನಲಾಕ್ಷ ನಿನ್ನ ಪ್ರೇರಣೆಯಲ್ಲದೆ. ಗನುಜ ಮದ ಗಜವೈ ದಂಡ ಪ್ರಣಮವ ಮಾಡ್ಬೆ ಮಣಿಸೋ ಈ ಶಿರವ ಮಣಿಸೋ ಈ ಶಿರವ ಮಣಿಸೋ ಈ ಶಿರವ. ಸಜ್ಜನ ಕರಣ ಕಮಲದಲ್ಲಿ ಕೈಲಾಸವಾಸ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ. ಭಾಗೀರಥೀಧರನೆ ಭಯವ ಪರಿಹರಿಸಯ್ಯ, ಭಾಗೀರಥೀಧರನೆ ಭಯವ ಪರಿಹರಿಸಯ್ಯ. ಗಪದನಿದ ದಣಿದ ದಣಿದ ದಸನಿದ ದನಿದ ಪಾದ ಮಗ ಭಾಗೀರಥೀಧರನೆ ಭಯವ ಪರಿಹರಿಸಯ್ಯ. ಲೇಸಾಗಿ ನೀ ಸಲಹೋ ಸಂತತ ಶರ್ವದೇವ, ಲೇಸಾಗಿ ನೀ ಸಲಹೋ ಸಂತತ ಶರ್ವದೇವ. ಭಾಗೀರಥ ಜನಪ್ರಿಯ ಭಾಗವತ ಜನಪ್ರಿಯ ವಿಜಯ ವಿಠಲನಂದಿ. ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಠಲ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಜಯ ವಿಠಲ ವಿಠಲ. ಭಾಗವತ ಜನಪ್ರಿಯ ಭಾಗವತ ಜನಪ್ರಿಯ ವಿಜಯ ವಿಠಲನಂದಿ.
ತೈಲಧಾರೆಯಂತೆ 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 ಮನಸ್ಸು ಕೊಡುವರಿಯಲ್ಲೇ ಶಂಭೋ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಗೌರೀಶ ಈಶ ಗೌರೀಶ ಈಶ मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वातात्मजं वानरयूथमुख्यं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि श्रीरामदूतं शिरसा नमामि इको नोडिरिंत चिक्क हनुमंत इको नोडी इको नोडी इको नोडी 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 इको नोडिरिंत चिक्क हनुमंत भक्ति कोडुवंत भारती कांत इको नोडिरे चिक्क हनुमंत इको नोडिरे चिक्क हनुमंत इको नोडिरे चिक्क हनुमंत इको नोडिरे चिक्क हनुमंत इको नोडिरिंत चिक्क हनुमंत इको नोडिरिंत चिक्क हनुमंत भक्ति कोडुवंत भारती कांत इको नोडिरे चिक्क हनुमंत इको नोडिरे चिक्क हनुमंत शूरनीता रामदूतने रामदूतने बहु शूरनीता बहु शूरनीता बहु बहु शूरनीता रामदूतने बहु शूरनीता रामदूतने बहु शूरनीता शूरनीता रामचंद्र गादी जलदि दाटिपोगी रामचंद्र गादी जलदि दाटिपोगी सीतेगे उंगुरवन्नित्त महानुभाव सीतेगे उंगुरवन्नित्त महानुभाव इको नोडिरे चिक्क हनुमंत हनुमंत इको नोडिरे हनुमंत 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 इको नोडिरे चिक्क हनुमंत ಎಲ್ಲಾ ಕೇಳಿರೆ ವಲ್ಲಭನ ಮಹಿಮೆ ಸರಿ ನಿರೆ ತನಿಪ ಮನಿ ಪನಿ ಪಮರೆ ರೇ ಮಮ ಪಪ ನೇ ಸಾ ಎಲ್ಲಾ ಕೇಳಿರೆ ವಲ್ಲಭನ ಮಹಿಮೆ ಎಲ್ಲಾ ಕೇಳಿರೆ ಎಲ್ಲಾ
ಶೂರನೀತ अपार महिमा बहुशूरनीता अपार महिमा बहुशूरनीता अपार महिमा बहुशूरनीता अंजनिया कंद संजीविनिया कंद अंजनिया कंद संजीविनिया कंद नरसिंहदूत ನಮ್ಮ ಪೊರೆವದಾತ ನರಸಿಂಹದೂತ ನಮ್ಮ ಪೊರೆವದಾತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರೆ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರೆ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರಿಂತ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರಿ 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 ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರಿಂತ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಭಕ್ತಿ ಕೊಡುವಂತ ಭಾರತಿ ಕಾಂತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರೆ ಹನುಮಂತ ಇಕ್ಕೋ ನೋಡಿರೆ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ ಚಿಕ್ಕ ಹನುಮಂತ नमस्तेस्तु महामाये नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते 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 ಮುದ್ದು ಮುಖದ ಲಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುದ್ದು ಮುಖದ ಲಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುದ್ದು ಮುಖದ ಲಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಬಿತ್ತಿಗೆ ನಿನ್ನ ಪದದಲ್ಲಿ ನಿರುತ ಮದ್ಬಿಂಬನ ತೋರೆ ಬಿತ್ತಿಗೆ ನಿನ್ನ ಪದದಲ್ಲಿ ನಿರುತ ಮದ್ಬಿಂಬನ ತೋರೆ ಮುತ್ತು ಮುಖದ ಲಕುಮಿ ಲಕುಮಿ ಮುತ್ತು ಮುಖದ ಲಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದ ಲಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಸರ್ವೋತ್ತಮ ಸುರರ ರಕ್ಷಕನೆಂಬ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ಸುರರ ರಕ್ಷಕನೆಂಬ ಖರೆಯ
ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ನೀಡೆ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ಸುರರ ರಕ್ಷಕನೆಂಬ ಖರೆಯ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ಸುರರ ರಕ್ಷಕನೆಂಬ ಖರೆಯ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಕರೆ ಕರೆಗೊಳಿಸುವ ದುರ್ವಿಷಯದಳನ್ನ ಕರೆ ಕರೆಗೊಳಿಸದೆ ದುರ್ವಿಷಯದಳನ್ನ ಕರೆ ಕರೆಗೊಳಿಸದೆ ದುರ್ವಿಷಯದಳನ್ನ ಹರಿಯ ಧ್ಯಾನವ ನೀಡೆ ಹರಿಯ ಧ್ಯಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಚೆಲುವೆ ಖಗವಾಹನ ಪ್ರಿಯ ಜಗದೊಡೆಯನ ತೋರೆ ತೋರೆ ನಗೆ ಮೊಗ ಚೆಲುವೆ ಖಗವಾಹನ ಪ್ರಿಯ ಭಗವಾನ ಪ್ರಿಯ ನಗೆ ಮೊಗ ಚೆಲುವೆ ಭಗವಾನ ಪ್ರಿಯ ನಗೆ ಮೊಗ ಚೆಲುವೆ ಭಗವಾನ ಪ್ರಿಯ ಜಗದೊಡೆಯನ ತೋರೆ ನಗಧರನ ನಿತ್ಯ ಬಗೆ ಬಗೆ ಲೀಲೆಯ ಸುಗುಣವಂತೆ ತಿಳಿಸೆ ನಗಧರನ ನಿತ್ಯ ಬಗೆ ಬಗೆ ಲೀಲೆಯ ಸುಗುಣವಂತೆ ತಿಳಿಸೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾನ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾನ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತಗೆ ಪಟ್ಟದ ನಾರಿಯೇ ಪರಿಗ ಪದಾದ ಪದ ಸದಸ ದಸರೇ ಸದ ಪಸಾದ ಪದ ಪದ ಸರೆ ಗರೆ ಗ ಸಾರೆ ದಸ ಪದ ಗಪ ಸದಾ ಸ ಪದ ಗ ಪದ ಸ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತಗೆ ಪಟ್ಟದ ನಾರಿಯೇ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತಗೆ ಪಟ್ಟದ ನಾರಿಯೇ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತಗೆ ಪಟ್ಟದ ನಾರಿಯೇ ದೃಷ್ಟಿಜಿಂದ್ರಿಯ ಬಳಿಯೇ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಪೆ ನಿನ್ನ ಶ್ರೇಷ್ಠ ಶ್ರೀ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ವಿಠಲ ಸತಿಯೇ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಪೆ ನಿನ್ನ ಶ್ರೇಷ್ಠ ಶ್ರೀ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ವಿಠಲ ಸತಿಯೇ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ವಿದ್ಯೆ ನಿನ್ನ ಪದದಲ್ಲಿ ನಿರುತ ಮದ್ಬಿಂಬನ ತೋರೆ ವಿದ್ಯೆ ನಿನ್ನ ಪದದಲ್ಲಿ ನಿರುತ ಮದ್ಬಿಂಬನ ತೋರೆ ಮುತ್ತು ಮುಖದಾಲ ಕುಮಿಯನಗೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ ಶುದ್ಧ ಜ್ಞಾನವ ನೀಡೆ
ವ್ಯಾಸಾಯ ವಿಷ್ಣುರೂಪಾಯ ವ್ಯಾಸರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ನಮೋ ವೈ ಬ್ರಹ್ಮನಿಧಯೇ ವಾಸಿಷ್ಠಾಯ ನಮೋ ನಮಃ ವಾಸಿಷ್ಠಾಯ ನಮೋ ನಮಃ ವಾಸಿಷ್ಠಾಯ ನಮೋ ನಮಃ ನಮೋ ನಮಃ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯ ವಸನವನಿತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯ ವಸನವಿತ್ತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯ ವಸನವಿತ್ತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯ ವಸನವಿತ್ತೆ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನು ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನು ಕೌತುಕವೇನು ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನು ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ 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 ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿರೆ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿರೆ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿರೆ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿರೆ ನೆತ್ತಿಲಿ ಜಡೆಯನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿಪ್ಪುದು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿಪ್ಪುದು ನೆತ್ತಿಲಿ ಜಡೆಯನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿಪ್ಪುದು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿಪ್ಪುದು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇಷ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ
ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ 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 ಮೋಹನ ವಿಠಲ ಮೋಹನ ವಿಠಲ ಮೋಹನ ವಿಠಲ ಮೋಹನ ವಿಠಲ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವುದು ಧರೆಯಲಿ ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವುದು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದಲಿ ನಿವಾಸ ಬದಲಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದ ವ್ಯಾಸ ವೇದ ವ್ಯಾಸ ವೇದ ವ್ಯಾಸ रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया सीताया पतये नमः रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः मुनिधरे मुनि श्रीराम निन्नाणे मुनिधरे मुनि श्रीराम निन्नाणे निನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ಮುನಿದರೆ ಮುನಿ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ ರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ ರಾಮ ನಿನ್ನ ನಾಮವಿದ್ದರೆ ಸಾಕೋ ರಾಮ ನಿನ್ನ ನಾಮವಿದ್ದರೆ ಸಾಕೋ ರಾಮ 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 ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕೋ
ಮುನಿದರೆ ಮುನಿ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ. ಹೊತ್ತಿದ ಪಾಪವನೆಲ್ಲ ಹೊತ್ತಿದ ಪಾಪವನೆಲ್ಲ ಹೊತ್ತಿದ ಪಾಪವನೆಲ್ಲ ಚಿನ್ನ ಚಿತ್ರವ ಮಾಡಿ ಖಂಡಿಸಿ ಬಿಡುವ ಚಿತ್ರವ ಮಾಡಿ ಖಂಡಿಸಿ ಬಿಡುವ ಹೊತ್ತಿದ ಪಾಪವನೆಲ್ಲ ಹೊತ್ತಿದ ಪಾಪವನೆಲ್ಲ ಚಿನ್ನ ಚಿತ್ರವ ಮಾಡಿ ಖಂಡಿಸಿ ಬಿಡುವ ಎದ್ದರೆ ಸಂಗಡ ಬರುವ ಎದ್ದರೆ ಸಂಗಡ ಬರುವ ಎನ್ನ ಮುದ್ದಿಸಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಮುದ್ದಿಸಿ ಎನ್ನ ಮುದ್ದಿಸಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಮುಕ್ತಿಯ ಕೊಡುವ ಮುದ್ದಿಸಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಮುಕ್ತಿಯ ಕೊಡುವ ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕು ಮುನಿದರೆ ಮುನಿ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ. ರಾಮ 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 ಸಾರೇ ಸಂಗಡ ಬರುವ ರಾಮ ಸಂಗಡ ಬರುವ ಸಾರೇ ಸಂಗಡ ಬರುವ ಸಾರೇ ಸಂಗಡ ಬರುವ ಎನ್ನ ಸೇರಿದ ಪಾಪವ ಕೋಪದಿಂದ ತರಿವ ಸೇರಿದ ಪಾಪವ ಕೋಪದಿಂದ ತರಿವ ಕೋಪದಿಂದ ತರಿವ ಸೇರಿದ ಪಾಪವ ಕೋಪದಿಂದ ತರಿವ ಝಾಡಿಸಿ ಕರ್ಮವ ಕಳೆವ ಝಾಡಿಸಿ ಕರ್ಮವ ಕಳೆವ ಎನ್ನ ಕೂಡಿಕೊಂಡು ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ನಡೆವ ಕೂಡಿಕೊಂಡು ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ನಡೆವ ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕು ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕು ಮುನಿದರೆ ಮುನಿ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ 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 ಪರಮಾನಂದವ ನೀವಾ ಸನಿಧಪ ಮಮ ಪಗ ಸಗಮಪ ಮಗ ಸಗಮಗ ಸನಿ ಪನಿ ಸಗಮಪ ಮಗ ಗಮಪ ಸನಿಧಪ ನಿಧಪ ಮದಪ ಮಗ ಗಮಪ ನೀ ಪನಿ ಪಸ ಪರಮಾನಂದವ ನೀವಾ ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಎಂಬುದು ಎನ್ನ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ ರಾಮ ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ ರಾಮ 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 ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಎಂಬುದು ಎನ್ನ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ ಎನ್ನ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ ನಿನ್ನ
ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಎಂಬುದು ಎನ್ನ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ, ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಎಂಬುದು ಎನ್ನ ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವ. ವರ ಕೊಡುವುದೊಂದು ಭಾವ, ವರ ಕೊಡುವುದೊಂದು ಭಾವ. ಈ ಪರಿ ಪುಸಿಯಲ್ಲ, ಈ ಪರಿ ಪುಸಿಯಲ್ಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ವಿಠಲ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ಪುರಂದರ ವಿಠಲ, ವಿಠಲ ವಿಠಲ. ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕು, ನಿನ್ನ ನಾಮ ಇದ್ದರೆ ಸಾಕು. ಮುನಿದರೆ ಮುನಿ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನಾಣೆ, ರಾಮ ರಾಮ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ, ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ, ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम राम रामे रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದ್ಧರ, ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ, ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದ್ಧರ, ಮಂದರೋದ್ಧರ. ಅರವಿಂದ ನಯನ ಬಂಧು ರಕ್ಷಿಸೋ ಇಂದು ಭೂಧರ, ಇಂದು ಭೂಧರ. ರಮಾ ಮನೋಹರನೆ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ, ರಮಾ ಮನೋಹರನೆ ದೀನ. रमा मनोहरने दीन पतित पावना, रमा मनोहरने दीन, रमा मनोहरने दीन पतित पावना, रमा मनोहरने दीन पतित पावना. पतित पावना दीन पतित पावना, रमा मनोहरने दीन, रमा मनोहरने दीन, रमा मनोहरने दीन पतित पावना, पतित पावना दीन पतित पावना. ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ
ಮಂದರೋದ್ಧರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದ್ಧರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದ್ಧರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದ್ಧರ ಅರವಿಂದ ನಯನ ಬಂಧು ರಕ್ಷಿಸೋ ಇಂದು ಭೂಧರ ಅರವಿಂದ ನಯನ ಬಂಧು ರಕ್ಷಿಸೋ ಇಂದು ಭೂಧರ ಇಂದು ಭೂಧರ ಇಂದು ಭೂಧರ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವರದ ವಾಮನ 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 ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವರದ ವಾಮನ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ನರಸಿಂಹ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ನರಸಿಂಹ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ನರಸಿಂಹ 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 ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವರದ ವಾಮನ ಕರುಳಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವರದ ವಾಮನ ಧೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಯದುಕುಲೋತ್ತಮ ಧೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಯದುಕುಲೋತ್ತಮ ಧೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಯದುಕುಲೋತ್ತಮ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರನ ದೀನ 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 ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ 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 ರಮಾ ಮನೋಹರನ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಏರಿದ ತೇಜಿಯೇರಿದ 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 ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧ ಬುದ್ಧ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ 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 ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಜಗದೇಕ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ಭೀಕರಾಂತಕ ಜಗದೇಕ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ಭೀಕರಾಂತಕ ಜಗದೇಕ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ಭೀಕರಾಂತಕ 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 ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರನೇ ದೀನ
पतित पावना पतित पावना दीन पतित पावना दीन पतित पावना दीन पतित पावना सान्द्रनीलाम्बुदाभम् जघननिहितपाणि मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि चिन्तयामि भक्तवत्सला पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय विठ्ठला हरि विठ्ठला विठ्ठला पीडियन्नकैया विठ्ठला पीडियन्नकैया भक्तवत्सला पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय विठ्ठला हरि विठ्ठला विठ्ठला पीडियन्नकैया विठ्ठला पीडियन्नकैया ಪುಂಡಲೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ ದಿಟ್ಟ ಪುಂಡಲೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ ದಿಟ್ಟ ಪುಂಡಲೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ವಿಠಲ ಪೀಡಿಯನ್ನಕೈಯ ವಿಠಲ ಪೀಡಿಯನ್ನಕೈಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय विठ्ठला हरि विठ्ठला विठ्ठला पीडियन्नकैया ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಹಠನೆ ನೀಡಲು ಚೆಲ್ಲುವ ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ವಿಠಲ ಪೀಡಿಯನ್ನಕೈಯ ವಿಠಲ ಪೀಡಿಯನ್ನಕೈಯ भक्तवत्सला पंढरीराय भक्तवत्सला पंढरीराय विठ्ठला हरि विठ्ठला विठ्ठला पीडियन्नकैया ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲಿ
ಜಗಜಟ್ಟಿ ಗೋಪನಾಗಿ ಬುದ್ಧ ಆ ಜಗಜಟ್ಟಿ ಗೋಪನಾಗಿ ಬುದ್ಧ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲಿ ಜಗಜಟ್ಟಿ ಗೋಪನಾಗಿ ಬುದ್ಧ ದಿಟ್ಟ ಕಲ್ಕ್ಯಾವತಾರಿ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಸನ್ನ ವೆಂಕಟ ದಿಟ್ಟ ಕಲ್ಕ್ಯಾವತಾರಿ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಸನ್ನ ವೆಂಕಟ ವಿಠಲ ಪಿಡಿಯನ್ನ ಕೈಯ ವಿಠಲ ಪಿಡಿಯನ್ನ ಕೈಯ ಭಕ್ತ ವತ್ಸಲ ಪಂಡರಿರಾಯ ಭಕ್ತ ವತ್ಸಲ ಪಂಡರಿರಾಯ ವಿಠಲ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಿಡಿಯನ್ನ ಕೈಯ ವಿಠಲ ಪಿಡಿಯನ್ನ ಕೈಯ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಡರಿನಾಥ ಪಾಂಡುರಂಗ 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 ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ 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 ಶ್ರೀ ಹರಿ ವಿಠಲ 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 ಶ್ರೀ ಹರಿ ವಿಠಲ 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 ಜಯ ಜಯ ವಿಠಲ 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 ಪಿಡಿಯನ್ನ ಕೈಯ